अरे डिम्पल। हाँ माँ। ये थोड़े बखत तक ना तार लिए थे, इन लत्यां का रंग उतर जाएगा। ए माँ, कोनी ध्यान रही, मेरा तो दिमाग के ठिकाणे कोनी। अच्छा, मन्ने न्यू बता, तन्ने सुरेश तै किमे बात करी कि ना करी? कर ली, सारी समझाई उसतै, पर उसके समझ में ना आवे। हाय, यो भी कती न्यू का न्यू अपने बाबू पै जा रह्या सै। इसकै भी कोई फर्क नहीं पड़ता, किमे कह लो चाहे। फिर माँ, मैं के करूँ तो? मन्ने तो खूब समझाया, अक स्याणा छोरी की जात सै, किमे नाम धरवा देगी, मत जाण दे बाहर, पर मान्या ए तो कोनी। माणस की ढाला तो मन्ने भी भतेरी कह ली तेरे बाबू तै, पर ना, इसी आंख्यां पर पट्टी बांध रह्या है, अक म्हारी तै छोरी में कोई कमी कोन्या। के बेरा माँ, हर में कमी दिखे सबने, उसमें तो किसे ने कमी कोनी दिखती। कोई बात ना, नाम रोशन कर जाएगी जब बाप बेरा पट जाएगा। फिर भी माँ, अपनी ए बदनामी है, पाछे के रह जाएगा? पर क्यूकर बताऊं जब ना ए कोई मानने तै। ठीक सै माँ, मैं तो आज पाछे किसे ने किमे कहूँ ए कोनी, करण दे अपनी मर्जी। हम किमे कहवांगे, न्यू कहवांगे देख के सुहाण कोन्या। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करा करूंगी आगे तै, किसे ने किमे ना कहूँ, ना उस महारानी ने किमे कहूँ, ना तेरा बेटा ने कहूँ, ना बाबू ने। अच्छा, मन्ने न्यू बता, बाखर बे दिया था? ए माँ, मेरा तो दिमाग तै उतर गई। ठीक सै, बेरा ना तू भी कौन सी दुनिया में रह सै, लत्यां की तह कर ले, मैं बे दूं सूं बाखर तै। ठीक सै। बस विक्की। आ जा अंदर। नहीं, अंदर नहीं यार, मैं पहले लेट हो रहा हूँ प्रिया, पता है तन्ने। माँ बाबू ते भी मिल लेते। फिर मिल लूंगा कभी, हैं? अब ठीक है। निकलूं मैं, हैं? ठीक। ये छोरा गेल आई सै, मन्ने तो लागे वो ये छोरा सै जिसने इसकी फीस भरी थी। आज देखिए तू। विक्की, वैसे यू घर का आगे आकर बिना चाय पिए जा रहे हो, मन्ने तो अच्छा लाग नहीं रहा। प्रिया, आना जाना लगा ही रहेगा अब तो, फिर मिलांगे आराम से, तन्ने बेरा मैं जॉब पर लेट हो जाऊंगा। ठीक है। ठीक। हाँ, रोटी खा ली? हाँ भाभी, खा ली। कोई काम था? ना, किमे काम कोनी था। चल, घेर कानी चल। घेर कानी? के काम सै? माँ बाबू बुलावें सै, किमे बात करनी है तेरे तै। मेरे तै बात करनी है? हाँ। चल भाभी। चल। भाई, मन्ने तो या बहू को है नी, एक भी बात साच्ची कोनी लगदी इसकी। हाँ, बहू के तो दिमाग में फर्क हो लिया, झूठ बोलेगी। जो देख्या सै वो ही कह्या बहू ने। हाँ, देख्या सै। ले बाबू, या आगी प्रिया, इससे वो पूछ ले। प्रिया, बैठ एक बार पहले तो। क्या हो गया? तुम सारे इकट्ठे क्यूकर हो रहे हो? आए, या तेरी भाभी कहवै है, या बात साची है? ओ बात तो बताओ बाबू, कौन सी बात? या किसी जाण बावली बन रही सै, जणू इन्ने किसी बात का बेरा ही कोन्या। माँ, मन्ने सच में ही किसी बात का ना बेरा। भाभी, क्या हो गया? बता दे ना, किस छोरा गेल आई थी तू? अच्छा, हाँ बाबू, जिसने मेरी कॉलेज की फीस भरी थी ना, आज वो ही मन्ने घर ने छोड़ के गया था। देख लियो, मैं कहूँ थी ना, वाए बात होगी, ये वो छोरा घर ताईं भी आ लिया। तो फिर इसमें कौन सी बड़ी बात होगी? अरे बेबे, तू नू बता, आज बस में क्यां तै कोनी आई तू? भाई, बस लिकड़ गई थी और मेरी तबीयत भी खराब थी, ज्यां तै वो छोड़ गया। अच्छा, छोड़ गया, बाहर की बाहर क्यों छोड़ गया, भीतर क्यों ना आया वो? भाभी, पहली बात तो मुंह संभाल के बोल। अरे एक बात बता, जब तन्ने हम देखे तो म्हारी बात क्यों ना सुनी? बाबू, मन्ने कही थी उसतै कि चाल घर ने माँ बाबू तै भी मिल लिए, चाय पी जिए। नू बोला, ना प्रिया, मैं फेर आऊंगा, इब ना आऊं। बेटी, तन्ने गलती करी, वो घरां ए ल्याणा था, कम तै कम इनका शक तो मिट जे रे। बाबू, मन्ने सच में कही थी उसतै, पर उसने मेरी बात ए ना मानी। अर भाभी, जब तन्ने वो देख्या तो तू आई क्यों कोनी मेरे धोरे? ए, इतना सच्चा था तो घर ताईं क्यों ना आया? माँ। जद नू कहण लग रही, आया कोनी वो। क्यों? पां कट्टे थे उसके घर के भीतर आमती आणा? माँ, उसने लेट हो रही थी, वो कॉलेज में पढ़ने के साथ साथ जॉब भी करे है, उसने ड्यूटी जाना था। हाँ, कॉलेज तै आड़े ताईं आया जब लेट ना होया, भीतर आण में लेट होवा था वो। क्यों बातां ने बनाण लाग रही सै? सारी बातां का बेरा सै हमने। माँ। तू जगता ने पाते गाला सै तो। तो क्यों छोरी के गल्ले पड़ रही सै? क्यों क्या छोड़ना है क्या तो? तन्ने तो जब बेरा पटेगा, जब या मुंह पर कालख पोत के जा लेगी। इतने तेरी आँख ना खुले। माँ, किमे तो सोच ले, के बोलण लाग रही तू? माँ तो सच बोले सै, थारे समझ में ना आती या बात। माँ। रोवे सै और फंड करके दिखा दे है, दोनों बाबू बेटा अपने पिंगल जाओ सो। पिंगल जाओ। घणी मुंह तै बाहर बाहर ना बोले, छोरी ने किमे नहीं कह देगी। इब तो मैं ए कहूँ सूं, जब दुनिया थूकण लाग जाएगी ना, थारी जब आँख खोलेंगी। आँख तो जद भी खुलेगी, जद या पढ़ लिख के बड़ी अफसर लाग जाएगी। थारे तै समझाणा कोई फायदा ना सै। ठीक सै, चाल बेटी, अपणा काम करां सां। ये तो ठाली सै, काम तो सै कोनी किमे। हाँ, जा, जा। अरे बकवास। बेटी, मैं तन्नै कहूँ था नी, इसी कुसी बात ना करिए, ये मन्नै जीण कोनी देवै इब। बाबू, छोरी नै किमे इसा उसा कोनी करया, मन्नै मेरी बेबे पे पूरा भरोसा है, कदे कोई गलत कदम कोनी ठावै या। अरे भरोसा तो मन्नै भी है, पर इस तेरी माँ नै, तेरी बन्नो नै कौण समझावै? बाबू, इनका तो दिमाग में जो भूत बड़ रहा है ना, वो कोई नहीं काढ सकदा। बेटी, इनका शक मेटे दे एक दिन। बाबू, एक बात कहूँ, जन्म देण आले माँ बाप की होड़ कोई ना कर सकता। ए बेटी के सिर पे जिसा जन्म देण आले माँ बाप का साया रहे ना, उसा किसे का ना रहता। ए बेटी, इसी बात क्यों करै है? बाबू, देख ले, उन दोनों नै छोरी के मन में भी जहर भर दिया। भाई, कड़ै जावां रै, इब देख, या छोरी के कहेगी रै? भाई। विक्की आज भी कॉलेज ना आया, एक बार फिर फोन ट्राई करके देखूंगी। Phone switch off. आज पूरा एक हफ्ता हो लिया, ना एक बार भी बात हुई है और ना कॉलेज आ रहा। के हो गया प्रिया? माँ बाबू भी तो छोड़ के चले गए तन्नै, यो भी चला गया। प्रिया। विक्की। अरे, के हो गया? के होया था? तन्नै बेरा भी ना है के? पूरा एक हफ्ता हो गया, ना तेरा फोन लगता, ना कॉलेज आता। चुप हो पहले तो, रोवै ना। तन्नै बेरा, मन्नै तेरे तै जिक्रा करया था ना जॉब का, 7 दिन हो गए मैं जॉब पर आया, फोन बंद करवा रखा था उननै। मतलब तेरी नौकरी लग गई? नौकरी पक्की होगी रे, गाड़ी भी ले ली मन्नै। Congratulation Vicky. Thank you प्रिया। और मैं तो तन्नै सरप्राइज देण आऊँ था यार, तू उरै गेट पे बैठी मिलगी। अच्छा सुन मेरी बात, इब ना घर क्यां तै बात कर ले ब्याह की। हाँ विक्की, अब तो मैं अपणे बाबू नै कह सकूँ हूँ कि मैं तेरे तै ब्याह करूँगी। ठीक सै तो प्रिया, इब जा तू घर नै और जाके ना जल्दी खुशखबरी सुणाइए मन्नै। ठीक सै। ठीक है ना? बाबू, वो मेरा काका सतबीर आण की कहवै था, के काम हो गया इसा? अरे वो छोरा देखण की कहवै था प्रिया खातर। अच्छा। मैं हाले घरां करके बात है, फिर बताऊंगा। कहवै तो था आण की, आया कोनी ताई। ना, सही है बाबू, इब्बे देखण लागांगे ना, जब्बे जाके छोरा जचेगा कोई। बात तो ठीक सै भाई, न्यू आपां नै ऊम थोड़ी करनी है छोरी। हाँ, 100 जगह देखां, जब एक जगह पसंद आवैगा। हाँ, ठीक बात है भाई। कै एक बजे सी कहवै था आण की? भाई, कहवै तो था आण की, देखो ले कौन सी का आवैगा। ले, यो आ ए गया। जा कुर्सी लिया तेरे काका खातर। काका राम राम। राम राम, राम। और बस सतबीर? बस ठीक सै भाई। सुथरा चल रहा काम हाँ, धाम? सुथरा। फिर भगवान की दया से बढ़िया चल रहा सब। चलो, हाँ। ठीक ए चलना चाहिए भाई। ठीक ए चल रहा। हाँ भाई, प्रिया खातर एक रिश्ता देख्या है मन्नै। भाई, ज्यां तै बुलाया मन्नै, के करै है छोरा? छोरा भाई जमींदारा करै है। के बात काका, नौकरी कोनी लाग रहा छोरा? ना भाई, जमींदारा करै है। फिर भाई सतबीर, यो के रिश्ता देख्या तन्नै? सरकारी नहीं तो कम तै कम प्राइवेट धंधा तो सुथरा करता हो। भाई, बिना माँ बाप की छोरी नै तो इसा ही मिलेगा भाई। के बात भाई, बिना माँ बाप की कुकर सै? हामै कोनी उसके किमे? काका, हाँ। मन्नै तो अपणी सगी बेबे तै ही बढ़ के है प्रिया। भाई, काका ताऊ तो काका ताऊ हो सै, और गांव नै सबनै बेरा सै उसका माँ बाप मर गए सैं। भाई, सबकी सोच अलग अलग हो है, फिर हमनै के लेणा है दुनिया तै? इन बातां छोड़ तू, चाय बणवा दूं तेरे खातर? ना भाई, खेत कानी गेड़ा मार के फिर पीवांगे आता जाता। चलो कोई नहीं, मार आ गेड़ा भाई, आंदा जांदा रहा कर। हाँ भाई, ठीक। देख ले बस सुरेश, यो तेरा काका सतबीर भी के कहै। डिम्पल ए, ए डिम्पल ए, एक गिलास पाणी ले आइए। मैं न्यू कहूँ थी, वो सतबीर के काम आया था? वो प्रिया के रिश्ता खातर आया था। अच्छा, के रह्या फेर? रहवा के था, छोरा जमींदारा करै है। जमींदारा करे सै? बढ़िया ए बात सै, जै जमींदारा करे है तो के बात होगी? तन्नै नू कोनी बेरा अपनी प्रिया कितनी पढ़ रही है। अच्छा, किसी बात करे सै? अपने छोरे का ब्याह करया, जब या भी तो पढ़ै थी, और इसका भी तो ब्याह होया जमींदार कै। ना ना, मैं कोनी ब्याहूँ खेती बाड़ी आला कै। किते सुथरा धंधा करदा हो, किते नौकरी लाग रहा हो, उसकै ब्याह करांगे। ओहो, ऊके खातर तो आसमान में तै उतरेगा कोई। फिर बाबू, ब्याह तो करणा ए है, कर कुरा के होए कोड़ नै। फिर कुएं में गिरनी सै के वा? किते जमींदार सां हम, और जमींदार कै ब्याही जागी। इतना कोई ढंग का छोरा नहीं पांदा, इतना मैं तो करूँ कोनी रिश्ता। थाम तो दोनों है ना, उन्नै टपाण पे उतर रही हो। तो वो ढंग का किसा हो है, वो बता दे तू मन्नै। एक बात बता, तेरे काका सतबीर नै के बैर था? वो भी तो हिसाब सिर का रिश्ता लेके आया होगा। अक ऊके दिमाग में फर्क हो लिया? दिमाग में फर्क उसकै तो कोनी हो रहा माँ, थारै जरूर लाग गया माँ। थमनै नू बेरा छोरी कितनी पढ़ रही है? तामे आपस में क्यों घुलो हो भाई? छोरी नै आ लेण दे, उसे पूछ लेंगे, उसका के फैसला है। अच्छा, इब या नई रीत और काढ दे। अक छोरियां के ब्याह के फैसले भी उन तै बूझ बूझ के लिए जांगे। प्रिया, बैठ बेबे। बैठ जी। के हो गया? आए, तेरा काका सतबीर आया था, तेरे रिश्ते की बात करण। रिश्ते की बात करण? हाँ। बाबू, मन्नै आप तै एक बात करनी थी। बता बे। बाबू, मन्नै एक लड़का पसंद है अर मन्नै उससे तै ब्याह करना है। ए, मन्नै बेरा सै तन्नै कौण पसंद सै। तन्नै वो ए छोरा पसंद सै ना जो तन्नै छोड़ छोड़ के जाया करे। तो भाभी, उसमें खराबी के है? बाबू, पहला तो वो प्राइवेट नौकरी करया करता, अर इब तो सरकारी नौकरी लाग गया। बाबू, बहुत इज्जतदार घर तै है वो। वो तो इज्जतदार सै, म्हारै इज्जत कोन्या बस। अरे फिर इसने कौन सी तार दी? घरां ए बताई होगी बात है। कसर भी के छोड़ दी? माँ, और सी होंदी नै घर क्यां नै बेरा भी कोन पाटण दे। यो भला मनाओ अक छोरी नै घरां बता दी सारी बात। या ए तो इसकी प्लानिंग थी, अक बता के साफ सुथरी बन जा तू। ना भाभी, इसा उसा ना है वो। बाबू, वो मन्नै बहुत खुश रखेगा, मैं कह रही हूँ ना आप तै। बेटी, मन्नै तेरी सारी बात सुन ली। मेरी बात सुणे, छोरा सरकारी नौकरी लग रहा है, सुथरा घर बार होगा तो कर देंगे अपने, के करणा तो सै अपना ब्याह इसका। हाँ, इन्नै कह दी अर तमनै मान ली, अक सुथरा सै वो तै। बाबू, तू एक बार मिल ले ना उसतै। बेटी, नू कर, उसनै अपने घरां ए बुला ले, मैं बात करूंगा उसतै। ठीक सै बाबू। और तू जाके तेरा काम कर ले। आखर नै चालणी इस घर में इस्से की सै, हम तो न्यू ए फालतू फिरां सां। बेटी, तू इसकी बातां में घणा ध्यान ना देवै, तू फोन मिला और छोरे नै बुला उधर। ठीक सै बाबू, देख लेंगे। बेटा, जो तन्नै बात बताई है नी, मेरे तो सारी समझ में आगी। हाँ, आड़ै बैठे बैठे समझ में आगी। छोरी का रिश्ता करे सै, कोए गाय भैंस का व्यापार ना करता। धोरै जा कै नै सारी तसल्ली कर कै, के घर बार सै। अरे फिर मैं पागल सूं के? घरां जाऊंगा, देखूंगा, सारे तै बतला बतलू के फिर करूंगा रिश्ता। अंकल जी, जितनी बात बताई है ना, उनमें एक भी बात की आपनै हेर फेर कोनी पावै। आप गाम में जाके बढ़िया ढाल तै तसल्ली कर लो। वो बात कोनी बेटा, बात तेरी भी जायज सै, पर एक बार घर क्यां तै तो बात करनी पड़ै है। हाँ, बिल्कुल सही बात है जी। अरे बाबू, सासू ससुरा इसकै सैं कोनी, क्यूकर घर संभालेगी एकली या? बेटी, यो खुद नौकरी लग रहा और अपनी प्रिया पढ़ रही। और अपना भी तो घर सारा संभाल रही थी या पढ़ाई कै गेले गेले। हाँ, बेरा सै हमनै, आड़ै तो हम सां आच्छे माड़े की बताणियां, उड़ै कुण सै आगै पाछै? आंटी, इस बात की टेंशन ना लो, म्हारे घर में काम ए के है, हम दोनों रल मिल के कर लिया करांगे। किमे दिक्कत आओगी तो सही करो, गलत करो, इसका है सब किमे। देख, छोरे नै के समझदारी की बात करी है। हाँ, मन्नै दुनियादारी ए देखी सै, करणी में कथनी में बहुत घणा अंतर हो सै। अरे बाबू, काल नै किमे बात हो जा नै, फिर म्हारे तै उलाहणा मत दियो। बेटी, नू के माणस के मैं बड़ के लिकड़ा जा है, आगे के आगे देखी जागी, और बाकी प्रिया की किस्मत है। ठीक है अंकल जी, चालूं मैं, लेट हो जाऊंगा फिर। चलो बेटा, छोड़ आवां। आखर नै अपणे मन की करके मानी सै। शर्म लिहाज तो सै ना, बेशर्म कै। ठीक है अंकल जी, आपका जो भी फैसला हो, मन्नै बता दियो। कोई बात कोनी बेटा, तम आपस में पसंद करो हो, और मन्नै मेरी बेटी पै पूरा भरोसा है, और कोई भी फैसला लेवै, गलत नहीं करे। अंकल जी, मैं तो देखो एक ही चीज की गारंटी ले सकूं हूँ, मैं प्रिया की आंख में कदे आंसू कोनी आण दूंगा। बेटा, हमनै तेरे तै या ए उम्मीद सै। ठीक है अंकल जी, चालूं मैं। ठीक है बेटा, और वहाँ सुथरी सी तारीख काढ के तेरा ब्याह टेक देंगे। ठीक है। आराम तै जाइए बेटा। बाबू, देख, अपनी प्रिया की किस्मत कितनी अच्छी है, बिना धक्के खाए अर इसा सुथरा छोरा मिल गया। ठीक कहो बेटा, मेरा सर पर तो भी बोझ उतर गया। मेरा तो यो ही फर्ज रह रहा था, अपनी प्रिया ने कोई सुथरा छोरा मिल जे और आपको सुथरी बसो। बाबू, मैं भी तड़के पंडित धोरे जाके अर कोई सुथरी सी तारीख कढ़ा ल्याऊंगा। हाँ, ठीक सै बेटा। हाँ। सारे काम सुथरे करने हैं, अपनी बेटी जमा खुश रखनी है अपन। हाँ बाबू। कल ना अपन उलाहना नहीं हो जी। ना, सही कह बाबू।